तो संगवारी हो, तोर मया मा सजनी छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर में आज ये पिक्चर रिलीज हो गए। आप मन देख सकते हो प्रभात टाकीज में कतना जोर शोर भीड़ लगे हुए है और लोगन मन के बड़ सुघर कमेंट आवत है फिल्म ला लेके। It is a wonderful movie and it will going to be a super hit movie. Very nice, very nice, too good. Actors and actress both are doing wonderful job in this movie. Wonderful movie, super hit. Yeah, thank you. No, no. I'm the producer of this movie. Okay, thank you. कैसे लगे पिक्चर? बहुत अच्छा लगा पिक्चर, बहुत बहुत अच्छा लगा। सबका एक्टिंग कैसा लगा? एक्टिंग, एक्टिंग बता। हाँ, बहुत अच्छा लगा, एक्टिंग वगैरह बहुत भरपूर आनंद मिला और बहुत अच्छा लगा। बस सर, नवा नवा कलाकार हन, आप सबके आशीर्वाद चाहिए मोला। और सबो जनता जनार्दन मन के तो मया दुलार मिलत हे, लागत हे। हाँ, और सबो झन तक भीड़ ला देख करके तो बहुत सुघर सुघर बात करत हे। तो सबो झन नवा नवा कलाकार हन सर, तो सब आशीर्वाद देव। हमर नया फिल्म हे तोर मया मा सजनी करके, तो एला आओ देखो और कैसे लगिस फिल्म ला ओला बताओ सर। जब फिल्म ऑफर हुई तो आपला हीरो बनना है? जी सर, फिल्म मोला ऑफर होय रहिस सर। हाँ। तो कैसे सोचिस जब बोलिस आपला कि आपला नहीं सर, कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी सिनेमा से छोटे मोटे किरदार करत करत जुड़े रहे हैं। जैसे कि एल्बम हो गए, है ना, एल्बम करे रहे हम यहाँ शिव जी घितलहरे जी के, जो कि अभी फिल्म में निर्देशक है, है ना, तो वो मोला देखिस हे और ओला सिलेक्शन कर दिस भाई कि मेन हीरो के लिए। तो ये मोर लिए प्लस पॉइंट है और बहुत बहुत धन्यवाद गुरुदेव। नहीं नहीं सर, अभी तो चलत हे चर्चा, है ना, बाकी देखो। अभी तो सर खेती किसानी करत हूँ, किसान के लइका हूँ मैं। हाँ, राजिम से 10 किलोमीटर दूर एक ठो बासिन करके गाँव है सर, वहाँ के रहवैया हूँ, पथरा खदान वाला बासिन, ऊंचे के रहवैया हूँ सर। हाँ। पढ़ाई लिखाई तो ज्यादा पढ़े नहीं हूँ सर, बस अतका है कि सब ला जान लेता हूँ।